नमस्कार। इस म्हत्तवपूर्ण कार्यक्रम च देश भरै थमां जुड़े सब्भै राज्यपाल महोदय, लेफ्टिनेंट गवर्नर्स, केंद्री मंत्रिमंडल दे मेरे साथी, रिजर्व बैंक दे गवर्नर, राज्यें दे मुक्ख सचिव, बक्ख-बक्ख इंडस्ट्री एसोसिएशनें कन्नै जुड़े दे साथी, स्टार्टअप, फिनटेक दी दुनिया कन्नै जुड़े दे मेरे युवा साथी, बैंकें दे वरिष्ठ अधिकारी ते मेरे भ्राओ ते भैनो, अज्ज मुल्ख डिजिटल गवर्नेंस गी इक नमां आयाम देआ करदा ऐ। ई-रूपी वाउचर देसै च डिजिटल ट्रांजैक्शन गी, डीबीटी गी होर असरदार बनाने च बड़ी बड्डी भूमिका निभाने आह्ला ऐ। एह्दे कन्नै लक्षित, पारदर्शी ते लीकेज मुक्त दस्तयाबी च सभनें गी बड़ी मदाद मिलग। 21मीं सदी दा भारत अज्ज कि'यां आधुनिक टेक्नोलाजी दी मदाद कन्नै अग्गें बधै करदा ऐ, टेक्नोलाजी गी लोकें दे जीन कन्नै जोड़ा करदा ऐ, ई-रूपी ओह्दा बी इक प्रतीक ऐ। ते मिगी खुशी ऐ जे एह् शुरुआत उस बेल्लै होआ करदी ऐ जिसलै मुल्ख अजादी दे 75 ब'रें पर अमृत महोत्सव मना करदा ऐ। ते ऐसे समें च मुल्ख ने भविक्ख आह्ले सुधारें दी इक होर अहम गैं बधाई ऐ। साथियो, सरकार गै नेईं, जेकर कोई सामान्य संस्था जां संगठन कुसै दे इलाज च, कुसै दी पढ़ाई च जां दूए कम्म आस्तै कोई मदाद करना चांह्दा ऐ, तां ओह् नगद दे बजाए ई-रूपी देई सकग। एह्दे कन्नै यकीनी बनग जे ओह्दे आसेआ दित्ता गेदा पैसा उस्सै कम्म च लग्गा ऐ जेह्दे आस्तै ओह् पैसा दित्ता गेआ ऐ। अजें शुरुआती चरण च एह् योजना देसै दे सेह्त सैक्टर कन्नै जुड़े दे फायदें पर लागू कीती जा करदी ऐ। मन्नी लैओ, कोई संगठन सेवा भावना कन्नै भारत सरकार आसेआ जेह्ड़ी मुफ्त वैक्सीन दित्ती जा करदी ऐ, ओह्दा लाह् लैना नेईं चांह्दा ऐ, पर जेह्ड़ा प्राइवेट अस्पतालें च जित्थै किश कीमत देइयै वैक्सीन चलै करदी ऐ, ओह्दे च देना भेजना चांह्दा ऐ। जेकर ओह् 100 गरीबें गी वैक्सीन लगवाने दी ओह्दी इच्छा ऐ, तां ओह् ओकड़े 100 गरीबें गी ई-रूपी वाउचर देई सकदा ऐ। ई-रूपी वाउचर एह् यकीनी करग जे ओह्दा इस्तेमाल वैक्सीन लगवाने च गै होऐ, कुसै होर कम्मै च नेईं। समें दे कन्नै एह्दे च होर बी चीजां जुड़दियां चली जाङन, जि'यां कोई कुसै दे इलाज पर खर्च करना चांह्दा ऐ, कोई टीबी दे मरीज गी स्हेई दवाइयां ते रुट्टी आस्तै आर्थिक मदाद देना चांह्दा ऐ, जां फ्ही बच्चें गी, गर्भवती महिलाएं गी खुराक ते पोशन कन्नै जुड़ी दियां दूइयां सुविधां पजाना चांह्दा ऐ, तां ई-रूपी उं'दे आस्तै बड़ा मददगार साबत होग। यानी ई-रूपी इक चाल्ली कन्नै माह्नुऐ दे कन्नो-कन्नी टकोह्दे मकसद पर बी आधारित ऐ। जिस मकसद कन्नै कोई मदाद जां कोई लाह् दित्ता जा करदा ऐ, ओह् उस्सै आस्तै इस्तेमाल होग। एह् ई-रूपी यकीनी बनाने आह्ला ऐ। कोई हून जेकर चाह्ग जे ओह् वृद्धाश्रम च 20 नमें बिस्तरे लगवाना चांह्दा ऐ, तां ई-रूपी वाउचर ओह्दी मदाद करग। कोई कुसै खेतर च 50 गरीबें लेई रुट्टी दी बवस्था करना चांह्दा ऐ, तां ई-रूपी वाउचर ओह्दी मदाद करग। जेकर कोई गौशाला च चारे दी बवस्था करना चांह्दा ऐ, तां ई-रूपी वाउचर ओह्दी बी मदाद करग। इसी हून जेकर राश्ट्री परिपेक्ष च दिखचै, तां जेकर सरकार पासेआ कताबें आस्तै पैसा भेजेआ गेआ ऐ, तां ई-रूपी एह् यकीनी बनाग जे कताबां गै खरीदियां जान। जेकर वर्दी आस्तै पैसा भेजेआ ऐ, तां ओह्दे कन्नै वर्दी गै खरीदी जा। जेकर सब्सिडी आह्ली हैल गितै मदाद दित्ती ऐ, तां ओह् हैल खरीदने लेई गै कम्म आवै। गर्भवती महिलाएं आस्तै दित्ती गेदी नगदी कन्नै छड़ी सत्तदार खुराक गै खरीदी जाई सकै। यानी पैसा देने दे बाद अस ओह्दा जेह्ड़ा इस्तेमाल चाह्न्ने आं, ई-रूपी वाउचर उसी सिद्ध करग। साथियो, पैह्ले साढ़े मुल्ख च किश लोक चांह्दे हे जे टैक्नोलाजी, ते ओह् आखदे बी ऐ हे, टैक्नोलाजी ते छड़ी अमीरें दी चीज ऐ। भारत ते गरीब मुल्ख ऐ, इस करियै भारत आस्तै टैक्नोलाजी दा केह् कम्म? जिसलै साढ़ी सरकार टैक्नोलाजी गी मिशन बनाने दी गल्ल करदी ही, तां बड़े सारे राजनेता, किश खास किस्मै दे माहिर ओह्दे पर सोआल खड़े करदे हे। पर अज्ज देसै ने ओकड़े लोकें दी सोच गी नकारेआ बी ऐ ते गलत बी साबत कीता ऐ। अज्ज मुल्ख दी सोच बक्खरी ऐ, नमीं ऐ। अज्ज अस टैक्नोलाजी गी गरीबें दी मदाद दे, उं'दी तरक्की दे इक टूल दे रूपै च दिक्खै करने आं। अज्ज दुनिया दिक्खै करदी ऐ कि'यां भारत च टैक्नोलाजी पारदर्शिता ते ईमानदारी आह्ना करदी ऐ, कि'यां टैक्नोलाजी नमें मौकें गी पैदा करने च, उ'नेंगी गरीबें गी सुलभ बनाने दा कम्म करा करदी ऐ, ते कि'यां टैक्नोलाजी सरकार ते लाल फीताशाही पर आम माह्नुऐ दी निर्भरता गी घट्ट करा करदी ऐ। तुस अज्जै दे गै यूनिक प्रोडक्ट गी दिक्खी लैओ। अज्ज अस इत्थै तगर इस करियै पुज्जे आं की जे मुल्ख ने जन धन खातें गी खोह्लने, उ'नेंगी मोबाइल ते आधार कन्नै जोड़ने ते जैम जनेही बवस्था लेई ब'रें मेह्नत कीती ऐ। जिसलै जैम गी शुरू कीता गेआ हा, तां बड़े सारे लोक एह्दे म्हत्तव गी नेईं समझी सका करदे हे, पर एह्दी अहमियत गी असें लॉकडाउन दे समें दिक्खेआ, जिसलै दुनिया दे बड्डे-बड्डे मुल्ख परेशान हे जे लॉकडाउन च कि'यां अपने गरीबें दी मदाद करचै, पर भारत दे कोल इक पूरी बवस्था त्यार ही। दूए मुल्ख अपने इत्थै दे डाकखाने ते बैंक खुलवा करदे हे, तां उत्थै भारत महिलाएं दे बैंक खातें च सिद्धे आर्थिक मदाद भेजा करदा हा। भारत च अजें तगर डायरैक्ट बेनिफिट ट्रांसफर दे जरिए करीब 17.5 लक्ख करोड़ रपेऽ सिद्धे लाभार्थियें दे बैंक खातें च भेजे जाई चुके दे न। अज्ज केंद्र सरकार 300 कोला मती योजनाएं दा लाह् डीबीटी दे माध्यम कन्नै, डायरैक्ट बेनिफिट ट्रांसफर दे माध्यम कन्नै लोकें तगर पजा करदी ऐ। लगभग 90 करोड़ देशवासियें गी एह्दे तैह्त कुसै ना कुसै रूप च लाह् होआ करदा ऐ। राशन होऐ, एलपीजी गैस होऐ, इलाज होऐ, वजीफा होऐ, पिंशन होऐ, मजूरी होऐ, घर बनाने लेई मदाद होऐ, ऐसे नेकां लाह् डीबीटी कन्नै मिला करदे न। पीएम किसान सम्मान निधि दे तैह्त 1,35,000 करोड़ रपेऽ सिद्धे करसानें दे बैंक खातें च पजाए गे न। इस बारी ते किसानें थमां जेह्ड़ी कनक दी सरकारी खरीद होई ऐ, ओह्दा लगभग 85,000 करोड़ रपेऽ सिद्धा करसानें दे बैंक खातें च गै ट्रांसफर कीता गेआ ऐ। इ'नें सारे जतनें दा बड़ा बड्डा लाह् एह् होआ ऐ जे मुल्ख दे करीब-करीब 1.75 लक्ख करोड़ रपें थमां मते गलत हत्थें च जाने थमां बचे न। साथियो, भारत अज्ज दुनिया गी दस्सा करदा ऐ जे टैक्नोलाजी गी अपनाने च, ओह्दे कन्नै जुड़ने च ओह् कुसै कोला बी पिच्छे नेईं ऐ। इनोवेशंस दी गल्ल होऐ, सेवाएं दी दस्तयाबी च टैक्नोलाजी दा इस्तेमाल होऐ, भारत दुनिया दे बड्डे मुल्खें दे कन्नै मिलियै वैश्विक नेतृत्व देने दी समर्थ रखदा ऐ। पिछले 7 ब'रें च भारत ने अपनी तरक्की गी जेह्ड़ी रफ्तार दित्ती ऐ, ओह्दे च टैक्नोलाजी दे स्हेई इस्तेमाल दी बड़ी बड्डी भूमिका ऐ। तुस सोचो, क्या 8-10 ब'रे पैह्ले कुसै ने कल्पना कीती ही जे टोल बूथ्स पर करोड़ें गड्डियां बिजन कुसै फिजिकल ट्रांजैक्शन दे, लैन-देन दे निकलङन? अज्ज एह् फास्टैग कन्नै एह् मुमकिन होआ ऐ। क्या 8-10 ब'रे पैह्ले कुसै ने सोचेआ हा जे दूर-दरेडे ग्रां च बैठे दा कोई हस्तशिल्पी अपने उत्पाद दिल्ली दे कुसै सरकारी दफ्तर च सिद्धे बेची पाग? अज्ज जैम, यानी गवर्नमेंट ई-मार्केटप्लेस पोर्टल दे राहें एह् मुमकिन ऐ। क्या 8-10 ब'रे पैह्ले कुसै ने सोचेआ हा जे साढ़े सर्टिफिकेट्स, दस्तावेज हर बेल्लै डिजिटली साढ़े खीसे च होङन ते हर जगह इक क्लिक पर इस्तेमाल होई सकङन? अज्ज एह् डिजी लॉकर दे कन्नै मुमकिन ऐ। क्या 8-10 ब'रे पैह्ले कुसै ने सोचेआ हा जे भारत च एमएसएमई सैक्टर दे उद्यमियें गी छड़े 59 मिंटें च कर्जा मंजूर होई जाग? अज्ज भारत च एह् बी मुमकिन ऐ। ते इस्सै चाल्ली 10 ब'रे पैह्ले क्या तुसें सोचेआ हा जे तुस कुसै कम्मै लेई इक डिजिटल वाउचर भेजगे ते कम्म होई जाग? अज्ज एह् बी ई-रूपी दे जरिए मुमकिन होई चुके दा ऐ। में ऐसी किन्नी गै मिसालां तुसेंगी गिनाई सकनां। इस महामारी दे दरान बी देसै ने तकनीक दी ताकत गी मसूस कीता ऐ। आरोग्य सेतु ऐप दी मिसाल बी साढ़े सामने ऐ। अज्ज एह् ऐप सभनें शा मते डाउनलोड कीती गेदी ऐप्स चा इक ऐ। इस्सै चाल्ली कोविन पोर्टल बी अज्ज साढ़े वैक्सीनेशन प्रोग्राम च वैक्सीनेशन सेंटर गी चुनने च, रजिस्ट्रेशन च, वैक्सीन सर्टिफिकेट हासल करने च देशवासियें दी बड़ी मदाद करा करदा ऐ। परानी बवस्था चला करदी होंदी तां वैक्सीनेशन लगवाने दे बाद सर्टिफिकेट लेई द्रौड़ना पवै करदा होंदा। दुनिया दे केईं बड्डे देशें च बी अज्ज कागद पर हत्थै कन्नै लिखियै सर्टिफिकेट दित्ते जा करदे न, पर भारत दे लोक इक क्लिक च डिजिटल सर्टिफिकेट डाउनलोड करा करदे न। इस करियै अज्ज भारत दा कोविन सिस्टम दुनिया दे केईं मुल्खें गी आकर्शित करा करदा ऐ। भारत इसी दुनिया दे कन्नै सांझा बी करा करदा ऐ। साथियो, मिगी याद ऐ जे 4 ब'रे पैह्ले जिसलै भीम ऐप लांच कीता गेआ हा, उसलै में आखेआ हा जे ओह् दिन दूर नेईं जिसलै मते सारे बिजनेस ट्रांजैक्शन नोट ते सिक्कें दे बजाए डिजिटली होङन। उसलै में इब्बी आखेआ हा जे इस बदलाव कन्नै सभनें शा मता गरीबें, वंचितें, लौह्के बपारियें, करसानें, आदिवासियें दा सशक्तिकरण होग, ओह् एम्पावर होङन। अज्ज अस एह् सामधाम अनुभव करा करने आं। हर म्हीने यूपीआई ट्रांजैक्शन दे नमें रिकार्ड बना करदे न। जुलाई म्हीने च 300 करोड़ कोला मते ट्रांजैक्शन यूपीआई कन्नै होए न, जेह्दे च 6 लक्ख करोड़ रपें दा लेन-देन होआ ऐ। अज्ज चाह्, जूस ते फल-सब्जी दा ठेला लाने आह्ले बी एह्दा इस्तेमाल करा करदे न। उत्थै गै भारत दा रूपे कार्ड बी देसै दा गौरव बधा करदा ऐ। सिंगापुर, भूटान च बी इसी लांच कीता जाई चुके दा ऐ। अज्ज मुल्ख च 66 करोड़ रूपे कार्ड न ते देसै च हजारें करोड़ रपें दा ट्रांजैक्शन रूपे कार्ड कन्नै बी होआ करदा ऐ। इस कार्ड ने गरीबें गी बी सशक्त कीता ऐ, उसी इस भावना कन्नै भरेआ ऐ जे ओह् बी अपने कश डेबिट कार्ड रक्खी सकदा ऐ, ओह्दा इस्तेमाल करी सकदा ऐ। साथियो, टैक्नोलाजी कि'यां गरीबें गी सशक्त करदी ऐ, एह्दी इक होर मिसाल ऐ पीएम स्वनिधि योजना। साढ़े देसै च ते रेह्ड़ी-फड़ी आह्ले, ठेला चलाने आह्ले भ्राऽ-भैन न, उं'दे माली समावेश दे बारे च पैह्ले कदें नेईं सोचेआ गेआ हा। अपना कम्म अग्गें बधाने आस्तै उ'नेंगी बैंक थमां मदाद मिलना नामुमकिन हा। जिसलै डिजिटल ट्रांजैक्शन दी कोई हिस्ट्री गै नेईं होऐ, कोई दस्तावेज नेईं होऐ, ते बैंक थमां कर्जा लैने आस्तै साढ़े रेह्ड़ी-फड़ी आह्ले साथी पैह्ला कदम बी नेईं बधाई पांदे हे। इस्सै गी समझदे होई साढ़ी सरकार ने पीएम स्वनिधि योजना दी शुरुआत कीती। अज्ज मुल्ख दे निक्के-बड्डे शैह्रें च 23 लक्ख कोला मते रेह्ड़ी-फड़ी ते ठेलें आह्लें गी इस योजना दे तैह्त मदाद दित्ती गेई ऐ। इस्सै कोरोना काल च करीब-करीब 2300 करोड़ रपेऽ उ'नेंगी दित्ते गे न। एह् गरीब साथी हून डिजिटल ट्रांजैक्शन करा करदे न ते अपना कर्जा चुका करदे न। यानी हून उं'दे लैन-देन दी इक डिजिटल हिस्ट्री बना करदी ऐ। पीएम स्वनिधि च एह् बवस्था कीती गेई ऐ जे 10,000 रपेऽ दा पैह्ला कर्जा चुकाने पर 20,000 दा दूआ कर्जा ते दूआ कर्जा चुकाने पर 50,000 दा त्रीया कर्जा रेह्ड़ी-फड़ी आह्ले साथियें गी दित्ता जाग। तुसें गी जानियै खुशी होग जे अज्ज सैकड़ें रेह्ड़ी-फड़ी ते ठेले आह्ले भ्राऽ-भैन हून त्रीया कर्जा हासल करने दी दिशा च अग्गें बधा करदे न। साथियो, देसै च डिजिटल इंफ्रास्ट्रक्चर ते डिजिटल ट्रांजैक्शन लेई जेह्ड़ा कम्म पिछले 6-7 ब'रें च होआ ऐ, ओह्दा लोहा अज्ज दुनिया बी मन्ना करदी ऐ। खास करियै भारत च फिनटेक दा बड़ा बड्डा आधार त्यार होआ ऐ। ऐसा आधार ते बड्डे-बड्डे मुल्खें च बी नेईं ऐ। देशवासियें दी सकारात्मक मानसिकता, फिनटेक सॉल्यूशंस गी अडॉप्ट करने दी उं'दी समर्थ बी बड़ी मती ऐ। इस करियै एह् अज्ज भारत दे युवाएं, भारत दे स्टार्टअप इकोसिस्टम लेई बी बेहतरीन मौका ऐ। भारत दे स्टार्टअप्स लेई फिनटेक च नेकां संभावनां न। साथियो, मिगी विश्वास ऐ जे ई-रूपी वाउचर बी कामयाबी दे नमें ध्याऽ लिखोग। एह्दे च साढ़े बैंकें ते साढ़े पेमेंट गेटवे दा बड़ा बड्डा रोल ऐ। साढ़े सैकड़ें प्राइवेट अस्पतालें, कॉरपोरेट्स, उद्योग जगत, एनजीओज़ ते दूए संस्थानें बी इसगी लेइयै बड़ी दिलचस्पी दस्सी ऐ। मेरी राज्य सरकारें थमां बी गुजारिश ऐ जे अपनी योजनाएं दा सटीक ते पूरा लाह् यकीनी बनाने आस्तै ई-रूपी दा मते कोला मता इस्तेमाल करन। मिगी विश्वास ऐ जे साढ़ी सभनें दी ऐसी गै सार्थक सांझीदारी इक ईमानदार ते पारदर्शी बवस्था दे निर्माण गी होर रफ्तार देग। इक बारी फ्ही सभनें देशवासियें गी इस बड्डे सुधार लेई मती-मती बधाई दिन्ना। मतियां-मतियां शुभकामनां। धन्नवाद।